एम संस्कृति अभिमान चैनल रे मां आपरो घणे मान सूं स्वागत है। साथियों, आप घणी आप कथा हुणी हो, लेकिन आज एक कथा बड़ी विचित्र कथा है। वा है एक डाकू जिण भारत री सेना ने 1971 रो भारत पाक युद्ध जितायो। और वे कुण हा और उणरे बारे रे मां आप अगर नाम सुणो तो बड़ो ही अजब लागे है, बहुत ही अचुंबो हुवे है। और वांरो नाम हो बलवंत सिंह बाखासर। देखो, बलवंत सिंह बाखासर अपने आप में एक सूरवीर, पराक्रमी, साहसी और गरीबां रा तो मसीहा हा ईज, और उणरे हाथे हाथे वे एक देशभक्त भी हा। वांरे अंदर जको भावना ही वो एक देशभक्त री ही। इण कारण बलवंत सिंह जी रे बारे में कह्यो है कि के होया के होवसी और जबरा लोठा जोय और बाखासर बलवंत री होड़ न दूजो होय। बाखासर बलवंत तू जीत्यो सगळा जंग, नम्यो नहीं नाडोल रा अरियों आगळ अंग। नम्यो नहीं नाडोल रा और अरियों आगळ अंग। देखो, बलवंत सिंह जी रे बारे में आ बात करी है कि उण आपरी जिंदगी रे मां आगे किणे आगे सर नी नमायो, यानी वे दुश्मनों रे आगे कदी झुक्या नी। और वे हा बलवंत सिंह। देखो, बलवंत सिंह जी रे बारे में तो खूब आप सुण्यो हो, उणरे बाद में भी आप देखो कि जिण टाइम 1971 रो भारत और पाकिस्तान रो युद्ध छिड़्यो और उण युद्ध रा पश्चिमी राजस्थान री जको कमान है और वा कमान दे दी थी महाराजा भवानी सिंह जी, जको पूर्व जयपुर रा महाराजा रह्या, कर्नल भवानी सिंह जी, और वांने 10वीं पैरा बटालियन रा कमांडेंट ऑफिसर बणाया और वा युद्ध रो पूरो पूरो कमान दे दियो। जिण टाइम भवानी सिंह जी आपरी बटालियन ले और पश्चिमी राजस्थान रे बॉर्डर कानी पहुंच्या तो उठे रा जको बोखड़िया धोरा और उण धोरा रे मां कठे ही मार्ग नजर नी आवे और उण धोरा ने पार किण तरीके करणो और पार करणो भी बड़ो मुश्किल हो गयो। जदे भवानी सिंह जी विचार कर्यो कि अगर म्हारी सेना ने ले और मैं इण तरीके इण धोरा रे में फंस गयो तो जो दुश्मन ए सैनिक खड़ा है पाकिस्तान वाला, वे कदे भी भारत री सेना माथे अटैक कर और भारतीय सेना ने बहुत बड़ो नुकसान पहुंचा सके। तो उण टाइम उण धोरा रो जाणकार आदमी, उण धोरा रे जाणकार आदमी री तलाश शुरू हुई। तो उण टाइम नाम निकळन आयो कि अठे रा बाखासर रा डाकू है बलवंत सिंह, और वे इण धोरा रा पूर्ण वाकुब है। और वाकुब भी क्यों है कि नंबर 1 तो वे इण क्षेत्र रा डाकू ही हा और धोरो धोरो पूरो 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 और है देख्योड़ो। और दूसरा अठीने वे पाकिस्तान रे मां छासरे तक जावता और छासरे तक जाणे रो भी कारण क्योंकि उठे वांरो ननियाल थो। और दूसरा कि उण क्षेत्र में वे चोरियां, डकैतियां, जो भी लूटपाट जो भी करता, तो वे आवता जावता, इण कारण वे उण पूरे क्षेत्र रा जाणकार भी हता। तो कर्नल भवानी सिंह जी ने एड़े आदमी री जरूरत ही और वो आदमी मिल गयो। लेकिन पतो कर्यो जद वांरे माथे तो कई हत्या और डकैती रा मुकदमा चले। क्यों? क्योंकि 1960 और 70 दशक रे में बलवंत सिंह जी खूब डकैतियां करी है और वांरे हाथों कई हत्याओं भी हो गई है और वांरे माथे कई तरह रा मुकदमा भी है। फिर भी एड़े आदमी री जरूरत, जदे कर्नल भवानी सिंह जी गृह मंत्रालय संपर्क कर्यो और संपर्क कर और बात बताई कि पश्चिमी राजस्थान रे धोरे में और इण सेना ने पार करणो बड़ो मुश्किल है और इण दौरान अगर डाकू बलवंत सिंह जी रो सहारो लियो जाए तो भारत पाक युद्ध होरो होरो जीत सके। लेकिन एक बार तो गृह मंत्रालय भी मना कर दियो कि किण डाकू रे सहयोग ऊं भारत कदे भी युद्ध नी जीत सके। लेकिन भवानी सिंह जी गृह मंत्रालय ने बहुत ही तरीके ऊं समझायो कि वे उण क्षेत्र रा जाणकार, उण धोरों रा जाणकार है। जद गृह मंत्रालय मान ली बात और वांने भी स्वीकृति दे दी और वांरे हाथे आ भी शर्त राखी कि अगर युद्ध वे जीत गया तो वांरा मुकदमा है कुछ कम भी कर देला। जद आ बात भवानी सिंह जी कने आई तो बलवंत सिंह जी ने आ सूचना कर और बलवंत सिंह जी ने आपरे कने बुलाई दिया और बलवंत सिंह जी रे हाथे एक बटालियन और चार जोंगा दे और वो आपरा जो विकट रास्ता धोरों रे मांऊं है, वो रास्तों रे द्वारा बलवंत सिंह जी रो पूरो पूरो लश्कर आगे आगे और भवानी सिंह जी रो लश्कर और पूरी सेना लारे लारे। बलवंत सिंह जी उण धोरों रे मांऊं निकलता निकलता जके टाइम पाकिस्तान रे नजदीक रे में पहुंचिया, तो उण टाइम आपरे जको चार जोंगा है, उण चार ही जोंगों रा साइलेंसर खोल दिया। और साइलेंसर खोलण जोंगों री आवाज टैंक ज्यों आवणी शुरू होगी। और उण धोरों रे मां खे उड़े और उण खे रे मां वे जीपों जोंगा निकल रही है और पूरी फौज लश्कर जा रही है, तो पूरे आभे रे मां धुआंधोर हो गयो। और धुआंधोर ने देख के पाकिस्तान री सेना समझ गई कि भारत टैंक रे द्वारा आक्रमण कर रही है और इण कारण वा भी थोथलीज गई और वा उठूं भागण लागी। और भागती सेना रे माथे बलवंत सिंह जी छाछ रे माथे जा और वाने घेर लिया। अठीने भवानी सिंह जी री सेना भी पहुंच गई और दोनों ही चारों तरफ वो घेर और पाकिस्तान री सेना ने धराशायी कर दी और उनमें कई पाकिस्तानी सैनिक मारा गया और उनमें लगभग बतावे कि 17 एक बंदी बणाई दिया, 17 एक बंदी बणा और वाने उठे जाब्ते में कर दिया। और उणरे बाद रे मां छाछरे री जो चौकी ही, उण चौकी रे माथे भारत रो तिरंगो झंडो फहराई दियो। और यो कर और लगभग भारत री सीमा हूं बाहर पाकिस्तान रे नजदीकी जो क्षेत्र भारत री सीमा रे नजदीक में छाछरा तक रो लागतो, लगभग 3600 वर्ग किलोमीटर माथे भारत आपरो एक कब्जो कर लियो। भवानी सिंह जी और बलवंत सिंह डाकू रे द्वारा वो पूरो पूरो कब्जो कर लियो। अब भवानी सिंह जी और उठे आपरो झंडो फहराई दियो है और बलवंत सिंह जी रो उठे हाको फूट्यो कि बलवंत सिंह जी इण युद्ध रे मां जीत दिलाई है। तो उण क्षेत्र रा लोग बलवंत सिंह जी रा कई फैन भी तो हा, वे फैन लोग वणने देखण वास्ते, मिलण वास्ते कई ऊँटों माथे आया तो कई पैदल भी आया और वांरो बहुत ही बढ़िया तरीके हूँ स्वागत करियो। और इण तरीके हूँ 7 दिसंबर 1971 छाछरा रे माथे पूर्ण रूप हूँ कब्जो हो गयो तो। अब कब्जो होणे रे बाद रे मां भारत और पाकिस्तान रे मां अंतर्राष्ट्रीय कोई इण तरीके रो समझौतो होयो है और उण समझौता रे द्वारा भारत द्वारा जीत्योड़ा जको पाकिस्तानी क्षेत्र हो, उणने पाछो लौटावणो पड़्यो। जदे बलवंत सिंह जी और भवानी सिंह जी आपरी सेना लश्कर ले और पाछा भारत आय गया और आणे रे बाद रे मां कर्नल भवानी सिंह जी ने महावीर चक्र हूँ सम्मानित कर्या और बलवंत सिंह जी ने उण युद्ध रो हीरो घोषित कर्यो। अब देखो कि समय पालटो खावे और बलवंत सिंह जी रा जो सारा मुकदमा है वो भी सरकार हैंग पाछा ले लिया और वोने निर्दोष घोषित कर दिया और उणरे साथे वोने आपरे जीवन रक्षा रे वास्ते दो हथियारों रो ऑल इंडिया लाइसेंस भी दे दियो। लेकिन देखो, सूरवीर है और उणरे बाद में भी वांरो समय पलटो खायो है और दिनमान मोड़ा आया है। जद बलवंत सिंह जी एक दिन गांधव रे पुळिये रे कने निकलता है और उण टाइम वांरो एक्सीडेंट हो गयो और एक्सीडेंट रे मां वोने शारीरिक रूप में काफी क्षति पहुंची है। उण क्षति रे मां वांरी सेवा करण वास्ते और बॉर्डर रे इलाके रा जको बटालियन रा डॉक्टर हा, वे सगळा ही उठे पहुंच गया है और वांरो घरे बढ़िया ही अच्छी तरीके हूँ इलाज भी कियो। लेकिन होनी ने कुण टाल सके? इण भारत पाक युद्ध हीरो ने वे भी बचा नी सक्या और लगभग 61 वर्ष री आयु और 27 दिसंबर 1992 रे दिन बलवंत सिंह जी डाकू अमर हो गया। तो इण तरीके हूँ वांरो जिण टाइम वा बैकुंठी निकली और बैकुंठी ने गार्ड ऑफ ऑनर देण वास्ते उण क्षेत्र री बटालियन भी पहुंच गई। अब देखो, वो एक रीति होया करे सेना रे द्वारा, वांने भी गार्ड ऑफ ऑनर देणो। तो इण तरीके हूँ हा एक डाकू बलवंत सिंह बाखासर, जणा भारत री सेना ने 1971 रो भारत पाक युद्ध जितायो और वांरो पूर्ण रूप में श्रेय जावे है डाकू बलवंत सिंह बाखासर। जदी तो वो कहीजो है, नम्यो नहीं नाडोलों रा अरियों आगल अंग। यानी वे कदे भी आपरी जिंदगी रे मां कदे भी दुश्मनों रे आगे झुक्या कोनी और आजीवन वांरो सिर ऊंचो तो ऊंचो ही रह्यो। एड़ा हा बलवंत सिंह जी बाखासर। अब देखो साथियों, आपरे आगे मैं इतिहास रे आधार माथे आ कथा भी सुणाई हूँ और उणमें भी कठे भी गलती रह गई है तो क्षमा कर दीजो और मने कमेंट बॉक्स द्वारा जरूर बताईजो कि कठे गलती रह गई है तो आगे उणमें सुधार कर और एक नई कथा और लेन आ रियो हूँ। जितने तक मने आज्ञा देराओ, राम राम।